बा बनवले कारीगर बाम बनवले कारीगर बा बनवले कारीगर त बा बनवले कारीगर सुंदर माटी के महलिया बा बनवले कारीगर सही सूझबूझ सोच समझी शरारत रची रची बनौले सरकारी इमारत बा देखौले कारीगर बाम अरे देखौले कारीगर बा देखौले कारीगर त काया गढ़ के हुनरिया बा देखौले कारीगर खड़ी बाई इमारत 5 तत्व के सीमेंट से किस्म किस्म के चूना पुट्टी और पेंट से बा लगौले कारीगर बाम लगौले कारीगर बा लगौले कारीगर तया गले बगले में झलरिया बा लगौले कारीगर बनल बा महलिया में 10 दरवाजा चौकठ के चौकीदार बा महलिया के राजा बा बनौले कारीगर बा बनौले कारीगर बा बनौले कारीगर तया जबे गजबे के कोठरिया बा बनौले कारीगर रहले किरायादार बिना एग्रीमेंट के ऊंचे नीचे आगे पीछे खुद रखे मैनेजमेंट के बा बनौले बा पहिनौले कारीगर बा पहिनौले कारीगर बा पहिनौले कारीगर तमाया मुँह के फसरिया बा पहिनौले कारीगर कि जो जबर तूफान झकझोरवा के आई माटी के महलिया माटी में मिल जाई बा बतौले कारीगर बा बतौले कारीगर बा बतौले कारीगर त भोला लाल जी के हुनरिया बा बतौले कारीगर।